लक्ष्मण अउ सीता जी दोनों झन अरण्य में भ्रमण करत हे। उही कर बइठे रहय, ओतकी जुवार एक ठन घटना घट गे। रावण के बहिनी सूर्पनखा, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो हा अपन मौसी घर घूमे बर आय रहय। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। खरदूषण मन कोन हे? रावण के मौसी के टूरा हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, केकसी के ओकर छोटे बहिनी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो बहिनी बेटी मन सब भाई मन घर, हाँ, भ्रमण करथे, घूमथे दू चार दिन। हमरो घर नइ आते नोनी के, काबर? वो दुखी सुख होय रहय, तीर गांव रांड़ी हो गे हे सूर्पनखा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हे ना, अउ रांड़ी होथे या बर बिहाव होथे, अब बेटी मन आथे ते लेवा के लेगथे, खरदूषण मन घलोक लेगे रहय। काबर? तीन घांव रांड़ी, एको घांव थोरे जी। अउ कोन मर्डर करे ओला? सब्बो ल रावणेच मारे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। ओकर बड़े पति के नाम विद्युत जीवा। ओकर जीभ में करंट रहिस, कोनो चांट देतिस ते मर जातिस। नानमुन पावर। सूर्पनखा के ओकर पति के नाम विद्युत जीवा। ओकर जीभ में करंट, अतका पावर। विद्युत मतलब करंट। कइसे? अब लाइन गोल होगे, जनरेटर चलत हे नहीं। हाँ, अब करंट ल धर देबे त बांचबे? अउ चांट देतिस कोनो ल, विद्युत मतलब करंट अउ जीभ मतलब जीवा। ओकर जीभ में अतका पावर रहिस हे, कोनो ल गुस्सा से चांट देतिस नहीं त मर जाय वो। रावण कथे, "बाबा, मैं त्रिलोक विजेता बनने वाला हूँ। अउ मोर बहिनी दमांद, अउ एको दिन बांटा खोंटा मांगही, अउ नी देंव कहूँ चांट दिही त मैं मर जाहूँ। तेकर ले मैं मार देथंव।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, बहिनी दमांद के मर्डर कर दिस गा। उटपुटांग, ओ हमर डेढ़सारा हे कहाथे, वो तो मारे बर आहे तो कहा, अला ला ला बम कहि भोंक दिस गा। कइसे कर डेढ़सारा मन कथे, अउ कइसे अला ला ला, खतम करना तमाशा। मर गे विद्युत जीवा, रांड़ी होके कहे लग गे। सूर्पनखा कथे, "भइया, मोर मांग के सेंदूर ल मेटा दे, मोला रांड़ी बना दे।" कहे लग गे, "बहिनी, धोखा म भोंस पारे रे, मैं का जानों बहिनी, अउ जान सुन के भोंसे हे तो कहा।" अउ धोखा म हो गे कहा, "ले तोर बर अउ छोकरा खोजबो।" अउ खोजिस छोकरा, अउ खोजिस त वज्र ज्वाला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। ओकर दूसरा घर वाला के नाम वज्र ज्वाला हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, वहू अतुल बा। रावण कथे, "जेला मांगथों ते बड़ा विचित्र हो जात, यहू ल मार।" तीन घांव रांड़ी बनइस, अउ तीनों घांव मर्डर ला रावणे करे हे। अपन बहिनी ल खुद रांड़ी कोन बनइस? रावण। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सूर्पनखा क्रोध हो गे, हे नी? नारी बर पति सब कुछ हे। अब आज मोर पति तीन तीन घांव मोला रांड़ी बना दे, त अइसे आदमी सन तोर दुश्मनी करहूं नी, त तोर डेरोठी म दिया बरइया नइ बांचे कि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। सूर्पनखा कहाथे, हव, अइसे आदमी सन तोर दुश्मनी करहूं, ते मैं बलवान हंव, हे नी? त्रिलोक विजेता हंव कहात होबे, आज मोर तीन तीन घांव मोला रांड़ी बना दे। हाँ, रावण, त अइसे आदमी सन तोर दुश्मनी कर दूहूं, त तोर डेरोठी म दिया बरइया नइ बांचे। ते तो मोला रांड़ी बनाय, तोर वंश में दिया बरइया नइ बांचे हो कि। प्रेम से बोल गुरुदेव भगवान। जय। सूर्पनखा कसम खा, अउ कसम खा के रांड़ी दुखी सुखी होहे, त वो भाई घर घूमे ला रहय खरदूषण। अउ भ्रमण करे बर आकाश मार्ग म जात, वो तो मंतर जाने, एक दो त्री 50 डोमरी कहे तहन उड़े सन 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 सन। महूं उड़तेंव फेर पंडाल चिरा जाही। अभी कथा बोलना हे ना, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आकाश में भ्रमण करत आथे सूर्पनखा। तब अरे सूर्पनखा, सूर्पनखा, आवा ना लागे भैया, आवा ना लागे भैया। आकाश मार्ग में, आकाश मार्ग में, चला ना लागे राम, चला ना लागे राम। जो बोएगा वही पाएगा, जो बोएगा वही पाएगा। तेरा किया आगे आएगा, सुख दुख है क्या सब कर्मों का। जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी, जैसी करनी वैसी भरनी। एला बजाव दाई ददा हो। उही मोर पावर हे, हे ना? मोर कर आर्गन मार्गन नहीं हे, अतकी झन मरन चाहे बांचन। अब अतकी झन में भगवान हमन ला ठेलहा नहीं राखे, हाँ? अब तो हमर राम कथा भी शुरू हो गे। अभी चांपा जाबो 28 से, हे ना? जांजगीर चांपा मंझली तालाब, लाइन चौक में कथा होही अब। हाँ, अउ राजनांदगांव जिला में कथा बोल के आ गे, 3 दिन, 5 दिन, 9 दिन, 11 दिन, अइसे राम कथा हमरो कृपा हे भगवान के चलत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाथ ऊपर जोरदार, कई झन ल कोई मतलब नहीं। ओला कथा से, वो जतका जुवार ले आहे, वो लार बोहही तेला नहीं जाने वो। त काला कथा सुन, उसने मन देखाउल मत दे, मोला डर लाग। ई लीले लुलाए बर आहे तारे के। कम से कम ताली ल त बने बजाव हो। तब कान्हा my dear मस्ताना। टांग ना, डोकरी मन डिस्को ल बने कथे, कई खाऊ मन शुरू करत। कइसे? हाथ ऊपर जोरदार। कान्हा my dear Mastana, Kanha my dear Mastana, भाई को दीवानों का दीवाना। कान्हा my dear Mastana, Kanha my dear मस्ताना, भाई को दीवानों का दीवाना। भाई को दीवानों का दीवाना। भाई को दीवानों का दीवाना। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। दीवानी थी मीरा, पिया जहर का प्याला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। वो प्याले में आया नजर नंद का लाला। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। हरि बोल। इम्पॉसिबल है उनसे बच पाना। भाई को दीवानों का दीवाना। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूर्पनखा आत रहत हे राम सरकार के ल देखे लग गे गा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब देखे त समझ गे बा, अरे इही पुरुष हे जेकर से दुश्मनी मोला करना हे, वो तो जानत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त अइसने करहूं त तो नी बने, तब हे ना, दुश्मनी करवाना हे ना, झगरा करवाना हे। तब राम सरकार बइठे हे, लखन लाल अउ सीता जी बइठे ऊंचे, अइसने जहूं त नी बने दादा। सूर्पनखा रावण कर बहिनी, सूर्पनखा, नख बड़े बड़े सूपा असन, त आदमी कतका बड़ रहिस होही दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सूर्पनखा रूप बदले लग गे, रूप माया में निपुण हे ना। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राक्षसी रूप रहत हे, अति सुंदरी कन्या बनत हे। हाँ? मेकअप करे लग गे, मेकअप। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल मेकअप में अपन शरीर ल बिगाड़ डारत हे आदमी। भगवान बनाए हे तइसने में संतुष्ट नहीं हे, त कइसे? यहाँ भांवा ल काट डारथे यहाँ दे। वहाँ शहर डहर, हमर गाँव गाँव नहीं हे, शहर वहर जाबे रायपुर तब बनथे हो, देखे ला। डोकरी मन मरे के लइक हो गे ते मेकअप करत हे, यहाँ भांवा ल काट डारथे। ई फबही ते छोकरी हो छोकरा, ओला मुड़ देबे त, वो तो बेंदरी पीला सही हो जाही वो। त चंचल एला मुड़ देथे, ओला मुड़ दी ते मुड़ दी, हे नी? ए ब्रो, वह धनुष बनाथे इससे। ओला रंगाई ते रंगाई, चीनी जुड़ाए हाथे में लगाथे, का कथे हो? होंठ में, हाँ, लिपस्टिक ओला अइसे अइंठबे तहन वो निकलथे। ओला लगा के चले जाओ, उसने देखथो, कहि देथो, "घुदेव रे, रंगचंडी दई आत हे।" हे नी? भाई, फब जाए तेकर नाम मेकअप, कोनो झझक के ते मेकअप हे वो, अउ जोरदार फबे बहिनी, तेकरे नाम मेकअप। में नी कहत गा, फेयर एंड लवली म चुप रो। हे नी, लिपस्टिक झन लगाव, लगाव, ओकरे बर बने हे, लेकिन फब जाए, दूसरा के मन भा जाए, तेकर नाम मेकअप। आजकल कहाँ पाबे, नी फबे ते अब बिटबिट ले कारी हे, अउ गुलाबी ल पोत देबे त लहू चूके सही नी दिखी। त झझक गे त का काम? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सब बात सूर्पनखा मेकअप करके ओकर उतरे लग, अउ उतरी त देखिस राम सरकार कथे, "नारी कोन हे भाई?" प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। कहे लगे महाराज, "तो सम पुरुष न मो सम नारी।" प्रेम से बोल गुरुदेव भगवान जय। तोर असन पुरुष नहीं हे, न मोर असन नारी नहीं हे। देख, ओमे कई भाव रहिस हे सूर्पनखा के, मैं तीन तीन घांव रांड़ी हो गेंव महाराज, अउ ते परमात्मा का अवतार हस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। बोला, दुश्मनी करवाना हे ना, हाँ, भाव कई ठन निकल सकथे रामायण के, एके ठन चौपाई ते जीवन भर बोलबे नी, त वो रोज अलग-अलग भाव निकलत रथे। ते दूसरा पुस्तक ल रोज एक घांव पढ़बे त इच्छा नी होय। अब एला ते उच उच का ल रोज पढ़, रोज अलग-अलग भाव निकलथे। एकरे सेती हरि अनंत हरि कथा अनंता, कहीं सुनही बहुविधि सब संता। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, बोलइया मर जाथे, कथा नी सिरा। हमन ले पहिली बोलिन तहू मन मरी, हमू मन बोलत हन, हमू मन मरबो, अउ बोलही ओकर ददा नी बाँचे, वहू मरी। फेर कथा सिरही का? कथा नी सिराय दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नहीं, कहे लगे महाराज, मोला विवाह कर लेना। अइसे किहिस गा, राम सरकार कथे बड़ा झंझट हे दादा। अरे मोर तो नारी हे संग, हे ना? अब मोर पत्नी, धर्म पत्नी, अब मोर तो शादीशुदा, मैं बिहाव करके का करहूं भाई? मोला शादी कर लेन महाराज। कहे लग गे, शादी मैं नी करूं, ओकर कर जा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। राम सरकार नी जानत रहिस का लखन लाल के बिहाव होहे तेला, ओकरो शादी हो गे कहना चाहिए नी। नहीं, ओकरे कर जाओ, कुमार करा कहा। कइसे? वो तो परमात्मा जानत हे काबर आहे तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? भगवान के लीला ल कोनो समझ नहीं सके। तक, है नी? कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम प्रभु तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम प्रभु तोर लीला ला कोन जाने। हरि तोर लीला ला कोन जाने। हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम प्रभु तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम प्रभु तोर लीला ला कोन जाने। कोन जाने राम हरि तोर लीला ला कोन जाने। बोल दुर्गा मैया की जय। मोला विवाह कर ले, कहे लगे मैं नहीं कर सकों भाई, मोर पत्नी, धर्म पत्नी, वो कुमार कर जाथे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अब लखन लाल कर जाथे, हाँ, शादी कर लेना कही। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अपन मर्यादा ल खंडित करत हे, वो नारी नहीं कहे ओला। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नारी कोन ला कथे? अरि मतलब शत्रु हो, जे नारी कोई शत्रु नहीं हे, ओकरे नाम नारी। वो तो शत्रुता करे बर आहे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शूर्पणखा कहे लगे, मोला विवाह कर लेन महाराज। कहे लगे लखन लाल कथे, अरे भाई मैं ओकर दास हों, अउ राजा बिहाव करही तब ते रानी बनबे। अब मैं दास हों त सेविका बन के का करबे? मैं तो सेवा करइया हों, ओकरे कर जा, ओकर कर भेजे, ओकर कर भेजे। अब ये नाचत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। ओ, तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। तेरे बिना नहीं जीना रे, रो रो के मर जाना। अरे जीव कति हे, भगवान बिना कइसे जीबे जी? प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। वो ओकर कर जाए, वो ओकर कर जाए, अउ सीता माता मर्यादा से मुंह ढांक के देखे लग गे। ये मुंह ला ढांके हे अइसे, ये माता मन के मर्यादा, एकरे सेती आप मन ला देवी कथे, देवी, हमन ला नहीं कहे, देवा मेवा कहे। माता मन के मर्यादा हे, दे गली में जात हस, मुंह ढांक, पानी जात हस, मुंह ढांक, भात साग कोरसत हस, मुंह ढांक, तीजा जात हस, ते मुंह ढांक। ये दे, त आजकल कहाँ पाबे, नावा नेवा निनाथे ते ढांके रथे, गड़प, बिजली खंभा म झपा जाए। अतक नावा नेवा नहीं। अब आठे दिन होही तहन वहू टकराहा, आठे दिन होही तहन अतका, एका कनी टंगात हे भाई। 15 दिन होही तहन अतका, एक झन लोग लइका होही तहन, जा, कोई मतलब नी बने, जियत मरत ले तोपना हे। मर्यादा नाम नारी। महाभारत में द्रौपदी शैलेंद्री कही, दसों इंद्री जीत के राखे तेकर नाम शैलेंद्री, मुड़ कान ढाके तेकर नाम शैलेंद्री, मर्यादा में हे तेकर नाम शैलेंद्री। आजकल कहाँ शैलेंद्री? गाँव गाँव लेदरी लेदरी। तुमन ल नी कहाँ दाई हो, नी आहे तेला कहा। कई झन आबे नी करे, चल नइ आ, कुड़ेरा वाला आहे ते हे, मैं नी जांव बहिनी, खाथों तहां सुतथों रे। हाँ, वो सुतेच बर जनम धरे हो। एको कनी त आ जा भगवान के कथा में, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सीता मैया बइठे हे, शूर्पणखा कहे लगे, तहू शादी नी करत ना, यहू नी करे, ये नारी बीच में आड़े, तब ये नारी चिली रही त शादी करबे नी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अरे क्रोध में भर कर शूर्पणखा आघात वहां पर करती है। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। तुम स्वामी हो हमारे, हम दास हैं तुम्हारे। हम पे दया करो, हम पे दया करो। तुम स्वामी हो हमारे, हम जय। सूर्पनखा जइसे आघात करे ल धरिस हे, राम सरकार कथे, लखन लाल, ए मर्यादा खंडन करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो लखन लाल टप ले बान ल धरिस अउ बान ल धर के नाक कान कतर दिस ददा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। नाक कान दोनों कतर दिस। सूर्पनखा बिना नाक के रही ते बने दिखही वो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। भगवान ला जोरदार बनाय हे नाक ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। हाँ? ये श्वसन के काम करथे। अउ इच कर हे त फफाथे, त तो फूली नथनी पहिरत हो। ये नाके नइ रहे त कते कर फूली पहिरथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सूर्पनखा के नाक कान कटिस हे, भागे लगे सूर्पनखा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। जाके खरदूषण ला बताय लगे, भैया खरदूषण, अइसे कहा कि का होगे बहिनी, ये नाक कान काट दिस, दो बनवासी आहे अउ संग में एक नारी। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। खरदूषण अउ त्रिसरा, तीन भाई रहिन ओमन। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। खरदूषण अउ त्रिसरा कथे, अरे, हमर असन वीर के रहत ले हमर बहिनी के मर्यादा खंडित कर दिस। तब चले लगे राक्षस मन, हमरे राज में आके, हमर वन में आके हमरे बहिनी के मर्यादा खंडित कर दिस। खरदूषण अउ त्रिसरा, प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। काट देंगे, मार देंगे, कहिके चले जात रहे ददा। ये आवाज ल सुन डारिस कोन, राम सरकार सीता जी ले कहे लगे, सीता जी, आप गुफा में प्रवेश करो। अउ लखन लाल ले कहे लगे, लक्ष्मण, ते तोर भाभीच कर रबे। निशाचर के राज, इहाँ माया विद्या में, हाँ, निपुण हे ओमा। कोई प्रकार के छल कर सकथे, त सीता जी ला अकेली मत छोड़बे, ते गुफा में निवास कर। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। सीता जी गुफा में निवास कर दिन अउ लखन लाल ओकर पहरा देथे अउ राम सरकार एके झन खरदूषण मन के सामने में खड़े होगे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। खरदूषण के जतका सैनिक हे, तेमा सब आय लग गे गा। भगवान कथे, एक एक झन ल मारत लेत गय, तेकर ले माया के निर्माण करे हो। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। माया के निर्माण कर दिस, एक बान छोड़िस ददा, त जेला पाय तेला राम दिखे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अपने संगवारी में दुश्मन दिखत हे। हाँ, वो कहा कि इच हरे, वो कहा इच हरे, अउ दोनों झन पूजई हो जाय। अउ राक्षस हे ओमा। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। अइसे माया कर दिस भगवान, हे ना? ते एक दूसरे राम दिखे लग गे, वो बनवासी के रूप में सब एक दूसरे दिखत हे। ओला वो राम कहाय, ओला वो मारे, ओला वो मारे, अउ उसने करके सब समाप्त हो गे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। खरदूषण ला मार दिस, अब मारिस तब सूर्पनखा कथे, भैया मन मर गे, अब मोला लंका जाना चाहिए कहिके लंकापुरी चले लग गे सूर्पनखा। अरे लंकापुरी को, लंकापुरी को जावा ना लागे सूर्पनखा। लंकापति रावण, लंकापति रावण, जाना लागे राम, लागे राम। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। भक्ति मिलेगी सत्संग में आइए, मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। मुक्ति मिलेगी हरि भजन गाइए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लंकापति रावण बइठे हे, नेगी जोगी पांड़े प्रधान सब बइठे, उंहचे पहुंचे लग गे गा, भैया, वो बनवासी आय ते मोर नाक कान काट दिस, खरदूषण भैया मन ल मार दिस। तब तो रावण समझ गे, अरे खरदूषण समो बलवंता, अउ तेहि को मार श्री भगवंता। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। खरदूषण मोर समान बलवान हे, अउ भगवान के सिवाय ओला कोनो मार नइ सके। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। हाँ, त नारायण के अवतार होगे ददा। कइसे? अब ओकरे हाथ में मोला मरना हे। काबर? रावण जियत जियत असकटा गे रिहिस। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय।